जाने का हमारा होला। जब चैते पूजा करी चाहे कुआर में पूजा करी दे ही हमार का जाने काहे डोले लागिला। हे माई, अरे बाप रे बाप, ला तो कपड़ा में का भइल बा। ओहो, हे महारानी माई। आई हो बाबू, कहा इतना दहिया टूटता है माई। ओ ओ ओ हाथावा तुड़बो गोड़वा तुरबो जनम लेबो हरि जी। न छोड़म तोरा के, न छोड़म, न छोड़म, न छोड़म। जनम लेबो पा रनम लेबो हम से त नाम ऐसन हम बानी हो। आहा आहा घर में न मरद न मानुस न सास न गोतिया न दिया दिन कोई ना। के हा बोला के हा इधर हम आइबू खाइबू। आई हो दादा, सोच बेटा तू के हा बोला ता। हां तू का लेवे आइबू, तेरा का चाहिए, तेरा का चाहिए हो, तेरा का चाहिए। पूजा करते इसते पूजा। हमरे से बड़ के देवी दुर्गा बड़ी। दादा हम अपन मुट्ठी में रखी ना देवी दुर्गा के। ते का सोचले रे कि पूजा पाठ करो तनी तो तोरा भी ढेरे मैं शक्ति दे दी है। अरे ठीक बा, बोली बारू तो अकेले रह, इनका दहिया छोड़ा। न छोड़म तू का चाहि, तहरा का चाहि, तू मांगा कुछ छोड़ खातिर, काहे ना छोड़बू। हमार मांग तोरा ले पूरा हो जाई। हां काहे ना, तोरा ले पूरा हो जाई रे। हां हमरा खुशी चाहिए। खुशी हमरा जान के बदले जान चाहिए रे। हमरा जान के बदले जान चाहिए। के का जान चाहिए, के का हमरा जान के बदले जान चाहिए रे। का जान ले ले, हम ना छोड़ो, इहे जानवा का कर ले ले, ना छोड़ो। अरे ना रे, ते चाहते इसके करके छोड़ दी ना, ते चाहता इस हमरा जान के बदला जान दे। ये जान ले ले, ओकरा के जान जा के ले। हम गरीब बानी, हमरा घर खसी भेड़ा मुर्गा दारू नहीं खाए। ना छोड़ो, ना छोड़ो, ना छोड़े। जा तनी जाना तनी से जा तनी बाबा लगे आ काम किए है भगत बाबा। चली आज तो कितना बाबा ओइलन कितना गोइलन, सब के पसे न छोड़ा देनी। अब देखे के बा ओ कौन बाबा आवतड़न, हमर जांगर में आतना दम बाकी फूक देम की सब बुधिया जियसन बाबा। आय हो दादा, ई त करे से तो हमरा डर लागता। अच्छा रह, हम जाते बानी, यही लगल तोरा के नाच एकदम भगवा देनी ना अपना आगना से करा देह से त कहिए कि कैसा रहे गुड़ीवा। रह कतना बाबा आइलन ऐसन ऐसन, हमारा भी बाबा के चारा चलता। जब हिंकर शक्ति है नहीं खे चलत हमरा आगे धीन बाड़ी, तो दूसर बाबा की का शक्ति चले के बा, का चले के बा। आइए बाबा आइए दादा, देखो तनी बाबा हाय अपन बड़ गोतनी के लेके हम पड़ल बन कि हमरा घर में कोई नहीं के देखनिहार
करनिहार गोलिस रे कि बाई से छोटा की बड़ी कपड़ा दुखा देखी हट गोल रवैया आवत बड़ी ओकर ना कलाबा कहत कि हमरा खून के बदला खून चाहे हमरा खसी चाहे भेड़ा चाहे रे बताई ए बाबा हम कहां से गरीब आदमी दे हम बड़ी कपड़ा दुखाता है कपड़े के फेरा में बानी कि रवा पया के नटी नाच रहल बिया कितना दिन से आवतिया हो आई हे बाबा जब जब नमी चढ़ी चैत नमी नवरात्रि चढ़ जाए दशहरा चढ़ जाए सावनी चढ़ जाए तब निकारा के परेशान करले ऐसे निरोग रही है ना जब जब त्योहार आई बाबा तब हमार गोतिनिया पटका जन खेलावे लगी हन पूजा पट करते देखी खेलावे लगली पूजा करत रही राम राम रे सुगारी गानी गानी के मुरावन बानी माई धिया डाइन बानी बापे पुते ओझा बानी सावा हाथ में धरती बानी एक सीखना करो कुमैसा सीखना जोगनी के सीख सत गुरु के बंद कर पार्वती के दुहाई छु भाग का कैसे आओ आओ ये को बाबा के बोले ले बस रे आज हमर कहे लिखे आज हमर कहे लिखे शक्ति लगो ना दो बड़ा बोली में दुर्गा माई बोली बस बाबा ले कास दई तू हां तो झोटा का मार दे देखो ले बाबा पटाक दे धाके इनका बोल तू कहां थली चाउ चाउ बन हो हां बे बाबा का है दे हमरे के छोड़ दे जा हो धर धर छोड़ दे जा धर बड़ी खुश बनी हम बड़ी खुश बनी हो बड़ी खुश बनी हमरे के छोड़ दे जा ना ये बाबा सुन कटाई बोझ के सारे कटाई बोझ के बखोरा बाबा राव शरण में गेल बड़ी सुन धरती के शेषनाग बतारी हम बड़ी खुश बनी हो बड़ी तोर के गंगे में दक्षिण का अनुमान हमें जीव के बदला जीव के बदला दूध के दूध पानी के तो कैसन नटी निया धरता है पूछिए कर सके कैसन ना कहां से पकड़ गे कहां रे पकड़िस तू धर धर ले ले तोरा डर लगता ना ना हाथ जोड़ जाई धरी बाबा मुठी बान बान हयले होबे ना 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 ए बान मुठी बान ओकरा के दू बोय छे एकरा के तीन बोय छोइस सुन दानी रे सुरगानी गानी गानी के मोरावन बनी मय धियो डाई में चर माई सार गांव बिहार गांव चोबा बा गांव कल के माई हमरा जहर ना ये बड़ी बोली दी भर एकरा के मुट्ठी में लाके कहां बा हो त छिपा ऊपर लाबो हां बाबा ले आवा तनी कसम हमनी के दुखवा हार ली है एकदम खत्म हो जाई बहुत दिन से एकरा के परेशान कर रहल बिया एकदम में कर बाप रे बाप ई त कतना ओइलन गोइलन ठीक ना होत रही ना ये बाबा धरी है छिपा देखत कोई करे हम कबार तनी है बेरा हां कौन धरती के शेषनाग मतारी गांव सार गांव बिहार गांव चौबापा गांव के कलिक माई हम ना जानी धर्म तोरा सोन मतारी टौना का घर पर घेरा गुरु बाबा 56 कोट के देव देवी लोग कहां जोड़ी मिनती होता माई इटाउना के मूल की माई लाटे लाटे खोज के लाए कोई नरिया में ओखे पछुआ में ओखे उत्तर ओखे दक्षिण ओखे पूर्व ओखे पश्चिम ओखे देख मतारी कहां से ई बिया कहां के बिया कौन पर गुरु बरन कौन का बरन कितना दिन से धलबेस गए तोरा कौन गुरु बोले बरन बोल हैं खाली खून के बदला खून लेबे उहे खाली कटबा बोल बोल तोरा कौन गुरु धइले बरन काहे तू सता रे पापा चलत रहे बड़ी हां तही से पापा चलत रहे नु कि एकरा एड़ी में धूर ना लागे के चाहिए एड़ी में बड़ी घमंड करत रहे त तोरा पे घमंड करत रहे जेकर करत रहे बड़ी घमंड करत रहे तोहारा दादा हो दादा सुन रे माई गांव से हया हुती काट है दे मुठी पटक पकड़ है पकड़ मुड़ी पटक पटक हम बड़ी खुश बने हमरे रोए द जा चल रे माई गांव सार गांव बिहार गांव चोबा अब्बा गांव कल के माई हमरा जान धर्म तर देख मतारी चढ़ा के बड़ा छु एकरा हुती काट के घस दीदी कैसन बानी जी ठीक बानी नु ई केल बाबू हया हाय पहले हाय काटी आहुती अपनी हम जना घे लगलो तने करके काटी त देहि पे पोछी त हे दुर्गा माई हमर दीदी के देह निरोग रख हे माई कि दोनों गोतनी मिल के हमनी के अपन पूजा पाठ करी जा घर दुआर हमनी के बनैले रखे ये माई और महिमा बरवा से बढ़ के दुनिया धरती पर कोई नहीं खे हे माई ठीक बानी ना दीदी बोले कि नहीं के मन करत
कहाँ से बोले के मन करी दादा या तना उका बारिये देती है आके त ए बाबा हाँ कहने की अब ना न कबई बाबा अब नाई देखे छिपा में कितना तार गिरल बड़े सन। हाँ जी त बतिया ठीक है कहताने छिपा में देखा तार कितना गिरल बड़ा सन धावत तारा सन। देखा है में जौन सामान है शर्ट जी साफा देखो है चीज देखो देखो हाथ ना बड़े सन। हाँ ए बाबा देखो। हाथ ना हाथ झारत तनी है देखो तनी नु कैसे ठोरी पर टंगाइल बाई देखो। सन आई हो दादा हई है दे चपकल भी है हो दे इहे न तब सतावत औसन दादा एक मोटर है चीज है भगवान सब गिर का ए माई रवा का पूजा पाठ क के का कहनी जा दुनो गोती निकरा और सकती नहीं खे तना बलि भइल बड़ भूत पिचास रउआ से किया के सतावत और पूजा पाठ कइला के का जरूरत बा तब तब पूजो पटवा ए बाबा लागत मैया नहीं खात ना सब में बहुत मोटरी बा। हां जी जवान ओझावत तवन चार गो करत है। जब से हमें आइल बनी ये घर में तब से देखा तानी कि हमार गोतनी के खाली त्योहारवे में ऐसे ठीक रहे त्योहारवे में आते बस पूजा पाठ करके देख ठल्ले रहता सब तो हन तबाह रहो जा दी ठीक बा तनी आराम कर जा ठीक बा जा अब ठीक हो जेबू जा देख हम गाँव जाई वो ठांगी ता पलंगी पर हम आवत त गोड़ हाथ तनी दबा दे तनी राउर हे महारानी हमरा हमेशा सलामत रखिए जा। तबे बाबा राउर खर्चा बर्चा कही खर्चा 5000 रुपया लगबो 5000 रुपया लगी 5000 रुपया लगबो। ए बाबा हमने के गरीब बानी जा 5000 त ना देम बाकी 5 गो पान खाए के 5 गो रुपया दे दे ठीक बा लेकिन है चीजवन के पूजा के दी है पनिया में नाचत ए रहसन। बाबा हमरा के कुछ समय दीही 2-4 महीना 6 महीना साल भर आ तब तक हमरा सामान के कब्जा राखी ठीक बा ठीक बता कौनो समय होला ना बाबा को महीने के बाद तू पूजा हमारे पैसा दे देबू। अब रउए बताएं कि चैतनामी में देम कि अगला साल दशहरे में ले हम जैसे दशहरा में आनी वैसे चैतनामी में दे देबू तो बहुत बढ़िया रही तो दशहरा में तो फिर पटकी ना तो हम चैतनामी में अपन उपाय करम नु मानत तनी कि हमरो के आज कैसे दे दी घर में के करो तो धन लिखे नु निकाल के झम देना दे दे लसी ना तू अपन साउंज के अनुसार चैतनामी में हमारे के पूरा कर दो देखो तार सामने लौकत तार सन कहे का। हां ए बाबा ठीक बा जा दी हमें रउआ के सब पूरा करम खुशी खुशी से रउआ के जौन मुंह ना खोले के तवन दे में बाबा लेकिन हमार गोतनी के देह निरोग चाहिए घर परिवार के दे हमनी के मर दे बाबा विदेश में दिल्ली में रहे ले लोग सब कोई अब एकदम टन टन रही बम बम सब कोई करत रही तनी ध्यान फेरत रहा एकदम तहर जय जय तनी रही फोन नंबर दे दम कि रात बिरात कोनो दिक्कत है त अभी फोन क के हम बरवा के कहम त तनी ठीक बा, पार ठीक देम बा। त ठीक न हो जाम जा मेरा ठीक बा। रुजत कैसे अंज राती खाने ठीक बा तब रउआ बढ़ी हम अपन सामान ठीक बा सरिया हम चलत तानी ठीक बा ध्यान देत रह में बाबा ध्यान दे ठीक बा तार एकदम बम बम करत रही फुलवारी। बताव हो दादा आज हमनी के घर में ना कोई बतावे वाला बा ना कोई कहे वाला बा हमनी के कि का हमनी के कहीं जाए आज हमार ना उकित खुल इतना बाबा लगे जैती त कहती यार रंडी की जीव के बदला जीव लेम जान के बदला जान लेम आज ले ली त गोतिनिया के त कोई टोलो महला गांव घर कहत कि ए दादा दशहरा चढ़ल बा छोटकी गोतिनिया बड़की के मार के डांस सिखती कि का करती कि जहर दे के मुआ देलस आजकल के डेट में बहुत दुनिया के दिमाग आगे चलता कि फांसी दे दस की घाटी दे देलस ज्यादा है माई और महिमा हम हाथ देले धैले रही है कि हमनी के कुछ मत हो खो हे माई चली तनी देखी दीदी के पलंगिया पर तेल लगाई।